छोड़ भैया छोड़ छोड़ भैयो। हाँ भैयो जिया तले भैयो। ना रे भैयो मर गए ने। अरे भैयो जल्दी फोन का लगा दियो बंटिया के। लगा भैयो। हेलो क्या बन रहा बंटिया साला? एक्सीडेंट हो गया जिंदा वाला सब है वो भैयो। हाँ भैयो कुछ हिसाब कर इतना लेट को काहे लेट अइले है तो इतना लेट ले काहे ले लेट होइला आइल है तो काहे है लेट क के अइले यहाँ काहे के तू आइल हो हां का करे आ तेरी बचावे नहीं रे अइले है बचावे तो उठैले काहे? अरे उठावा तने उठा उठावा तने तो वही काहे उठावत थई तो बाले तो जल्दी जल्दी उठाओ। जल्दी उठाइबे के और लेबे? अरे उठावा तनी ई बता उठैले हवे इतना जल्दी काहे ना उठैले हवे? जब उठा ले तो यहाँ करत का बाले बोल का करत ले सरवक मार सारा भैयो अपन कोई नहीं थे जाए दे भैया जाए दे अपने आदमी गद्दार निकल गए। चल भाई हाँ जाए दे चले भैया चले मसुरे दर्द होता का भैयो? हाँ भैया तो बात है दे हम खाई ना दे भैया ना दे भैयो ना दे दे भैयो ना दे झगड़ा हो जाए दे रोक हो जा आ जे झगड़ा में अंग रही उहे जाके खाई। चल ठीक बा रोक चल आजो भैया आजो क्या बोल भैयो तू सब बीच में काहे लेबे? और अइले है तो काहे ना झगड़ा छोड़ लिया क्या बोल आइल है तो ताकत कर ले हो एमे आइल वाले त नाचत का वाले नाचो तले तो गाना पका है ने खेना नाचे के बाद त नागिन धूम पर नाच नागिन घूम बना सी के बाद सर हाई तुम सारा बार बिहार दनो सो सर मार बोली ले रहे कहां रे भैयो? भैया दोस्त है जाना मर ले हवे तू ऐसे काहे मर ले हवे? भैया जाए दे जाए दे भैया जाए दे तो भैया दुनिया ने मिल भी बांट के खा लिया ना। दू सा दोस्त मिलने से सारा हुए लूटता सोना फोन। हाँ बोला सोना हेलो बोला अरे कहां बनी जी हम आ गेल भाई? हम ना आ पाइबो हमार हालत पंचर बा ओ ये कुल करो सही में हो सोना ठीक बा तब एगो सेल्फी भेज दी। ठीक बा देखो तानी ठीक बा जल्दी भेजी भैयो चली जा का चल भैया चल ना चलो देखिए जाओ मत सा हमारी लॉस रे हमनियो के ले ले सकले ले में ना सा बात भैयो ई का साला धकेला ता यार रोइनो सुटा फिर आ जाओ पिल्ला ऐसा बुझा जी ना सब हमनियो खींच दे का भइल बा खींच देबे तो आओ मजबूरी बा ले ले भैया ले ले आओ से मजबूरी बा चलो वो ला हां जो जो सब जा